एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होर हर घर दस्तक अभियान गी अग्गें बधाने आस्तै सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे सेह्त मंत्रियें कन्नै बैठक करङन। भारत नै कोविड थमां बचाऽ आह्ले 110 करोड़ शा मते टीके लाई देने दी म्हत्तवपूर्ण उपलब्धि हासल करी लैती ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें तवी रिवर फ्रंट विकास परियोजना ते भारत नेट तैह्त ग्रामीण इलाकें च इंटरनेट कनैक्टिविटी दा जायजा लैता। उनें तवी नदी च अप्रैल 2022 तगर झील कायम करने दे निर्देश बी दित्ते न। ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें संयुक्त राष्ट्र दे जलवायु परिवर्तन सरबंधी कॉप 26 सम्मेलन गी संबोधित करदे होई इस सरबंधै च भारत दी वचनबद्धता गी फ्ही पक्का कीता ऐ। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक सनेहा। भारत नै कोविड-19 थमां बचाऽ आह्ले 110 करोड़ टीके लाने दी म्हत्तवपूर्ण पड़ांऽ पार करी लैती ऐ ते आकाशवाणी इस कम्मै गी मुमकन बनाने आह्ले सब्भनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी सलाम करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोतें गी सोहगा करने आं जे कोविड खलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस ओकड़े श्रोतें गी, जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे हैन, अपील करने आं जे ओह् तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी मदाद बी करन। मेहरबानी करियै इनें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा अग्गें बी जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई जानकारी ते मार्गदर्शन लैने आस्तै तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। पैह्ला नंबर ऐ 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होर सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे सेह्त मंत्रियें कन्नै बैठक लाङन तां जे हर घर दस्तक आह्ले अभियान गी तेजिया कन्नै अगड़े लेई जाया जाई सकै। इस अभियान दा मकसद उनें सब्भनें लोकें गी कोरोना सोआं बचाऽ आह्ला दूआ टीका लाना ऐ जिनें पैह्ला टीका लोआई लैते दा ऐ। वर्चुअल ढंगै नै लोआए जाने आह्ले इस बैठका च इस मुहिम गी असरदार ढंगै सिर अगड़े बधाने दे बक्ख-बक्ख पैह्लुएं पर सोच विचार कीता जाग तां जे घर-घर जाइयै टीका लाने आह्ली इस मुहिम तैह्त इक बी लाभार्थी टीका लोआने सोआं खुंझी नेईं जा। एह्दे शा पैह्ले इस्सै म्हीने दी 3 तरीक गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सेह्त कर्मियें गी अपील कीती ही जे ओह् हर घर टीका, घर घर टीका आह्ले मूल मंत्र ते जज्बे कन्नै लोकें तगर पुज्ज बनान तां जे एह्दे लक्ष्य गी सखल्लें हासल कीता जाई सकै। प्रधानमंत्री होरें आखेआ हा जे सब्भनें गी टीका लोआना यकीनी बनाने लेई इक-इक घरै तगर जाइयै भित्त ठोरने दी जुम्मेवारी गी पूरी निश्ठा कन्नै निभाना होग। मुल्ख भरै च जारी कोविड टीकाकरण अभियान तैह्त अजें तोड़ी 110 करोड़ यानी 1 अरब 10 करोड़ कोला मते टीके लग्गी चुके दे न। सेह्त मंत्रालय आसेआ जारी जानकारी मुजब छड़ा कल गै 57,45,000 कोला मते टीके लाए जाई चुके हे, जेह्दे कन्नै गै अजें तोड़ी लाए गेदे टीकें दी कुल गिनतरी 1 अरब 10 करोड़ 27 लक्ख कोला उप्पर होई गेई ऐ। इंदे चा 74 करोड़ 68 लक्ख कोला मते टीके पैह्ली खुराक ते 35 करोड़ 58 लक्ख कोला मते टीके दूई खुराक दे रूपै च लाए गे न। दुनिया दे सब्भनें शा बड्डे कोविड-19 टीकाकरण अभियान दे तैह्त केंद्र आसेआ सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी टीके भलेआं मुफ्त उपलब्ध करोआए जा करदे न। जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटें दौरान टीके दियां 79,00,419 खुराकां लाइयां गेइयां, जिनेंगी रलाइयै इत्थें अजें तोड़ी लाए गेदे टीकें दी कुल गिनतरी 1,54,20,883 होई गेई ऐ। जम्मू कश्मीर च कल कोरोना दे 165 नमें मामले सामने आए न, जिंदे चा 18 जम्मू प्रांत ते 147 कश्मीर प्रांता दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां न। इनें नमें मामलें गी रलाइयै जम्मू कश्मीर च अजें तोड़ी सामने आई चुके दे कोरोना दे कुल मामले 3,33,490 होई गे न, जिंदे चा 1230 सक्रिय मामले न ते 3,27,812 कसरी नरोए होई चुके दे न। एह्दे अलावा कल त्र'ऊं जनें दी इस लागै कारण मौत बी होई ऐ, जिंदे चा इक जम्मू प्रांत ते दो कश्मीर घाटी थमां हे, जेह्दे कन्नै गै केंद्र शासित प्रदेश च इस लागै कारण अपनी जान मुहाने आह्लें दी गिनतरी 4448 तगर पुज्जी गेई ऐ। म्यूकोरमाइकोसिस, जिसी ब्लैक फंगस बी आखेआ जंदा ऐ, एह्दा कल कोई नमां मामला सामने नेईं आया। एह्दे अलावा 131 कोरोना कसरियें गी नरोए होने पर बक्ख-बक्ख अस्पतालें थमां कल छुट्टी बी देई दित्ती गेई। इंदे च 20 जम्मू प्रांत थमां ते 111 कश्मीर प्रांत थमां न। सत्तें मुल्खें दी राश्ट्री सुरक्षा काउंसलें दे अध्यक्ष, जेह्ड़े कल राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल हुंदी अध्यक्षता च अफगानिस्तान बारै लग्गी दी क्षेत्रीय सुरक्षा वार्ता च शामल होए हे, होरें गल्लबात दे बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै मलाटी कीती। इस दौरान ईरान, कजाकिस्तान, किर्गिस्तान, रूस, ताजिकिस्तान, तुर्कमेनिस्तान ते उज़बेकिस्तान दी अगुवाई करा'रदे सीनियर सुरक्षा अधिकारिएं अफगानिस्तान दे मजूदा हालात पर अपने विचार सांझे करदे होई भारत आसेआ एह् वार्ता लोआने लेई कीती गेदी पैह्ल दी सराहना कीती। उनें अफगानिस्तान दी स्थिति बारै अपने-अपने विचार बी सांझे कीते। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें दिल्ली सुरक्षा वार्ता च शामल होने लेई इंदा सब्भनें दा धन्नवाद कीता ते कोरोना महामारी दे खतरे दे बावजूद सीनियर ऐह्लकारें दे इस वार्ता च शामल होने दी सराहना कीती। मोदी होरें आखेआ कि जिनें च'ऊं नुक्तें पर मुक्ख तौरा पर ध्यान देने दी लोड़ ऐ, उंदे च अफगानिस्तान दी धरतै गी आतंकवादी गतिविधियें लेई बरते जाने गी दना बर्दाश्त नेईं करना, अफगानिस्तान थमां थेहारें ते नशीले पदार्थें दी तस्करी पर रोक लेई इक नीति त्यार करना, अफगानिस्तान च पैदा मनुक्खी संकट कन्नै निब्बड़ना ते उत्थें इक समावेशी सरकार दा होना शामल ऐ। मोदी होरें मेद प्रगट कीती जे दिल्ली क्षेत्रीय सुरक्षा वार्ता मध्य एशिया दिएं उनें परंपराएं गी जींदा रखदे होई उंदे च नमें सिरेआ जान भरने लेई कम्म करोग, जिंदे च आधुनिकता ते प्रगतिशील संस्कृति ते कट्टरवाद ते अत्तवाद आह्ली सोच दा तगड़ेयाई कन्नै मुकाबला करना शामल ऐ। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होर अज्ज राष्ट्रपति भवन च गवर्नरें ते लेफ्टिनेंट गवर्नरें दी कुंजमी कांफ्रेंस दी सदारत करङन। राष्ट्रपति कोविंद हुंदी सदारत आह्ली एह् चौथी कांफ्रेंस होग। बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे गवर्नरें ते लेफ्टिनेंट गवर्नरें दे अलावा उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ते केंद्री गृहमंत्री अमित शाह होर बी इस कांफ्रेंस च हिस्सा लैङन। भारत दी अजादी दा 75वां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा इक विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा पर्ची राहें ताले गेदे त्रै जेतू घोशत कीते जाङन ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज मंगलवार आह्ले इस्सै बुलेटिन च कीता जाग। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाकै राहें उंदे घरें तगर पुजाए जाई सकन। एह्दे अलावा श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी जरूर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दिएं खबरें कन्नै विजय बजाज। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल इक बैठक च तवी रिवर फ्रंट विकास सरबंधी प्रोजेक्टें दी प्रगति ते जम्मू कश्मीर च भारत नेट स्कीम दी अमलावरी दा जायजा लैता। तवी रिवर फ्रंट प्रोजेक्टें बारै तफसील पेश करदे होई शैहरी विकास मैह्कमे दे प्रशासनिक सचिव होरें जानकारी दित्ती जे इस परियोजना दे पैह्ले गेड़ दे तैह्त भगवती नगर कोला लेइयै विक्रम चौक तोड़ी 2.7 किलोमीटर दी पट्टी तैयार कीती जाग, जिसलै कि मगरा दूए गेड़ च विक्रम चौक कोला अग्गें 4.3 किलोमीटर पट्टी गी विकसित कीता जाग। एह् आखदे होई जे इस परियोजना कन्नै जम्मू शैह्रा दे चलैपे च बड़ा मता बाद्दा होग, मुक्ख सचिव होरें मैह्कमे गी निर्देश जारी कीता जे एह्दे कम्मै च तेजी आंदी जा तां जे अप्रैल 2022 तगर तवी च मसनूई तौरा पर पानी किट्ठा करने दी बवस्था होई सकै। मीटिंगै च एह् जानकारी बी दित्ती गेई जे इस परियोजना गी मुकम्मल करने च कोई 1.5 ब'रे दा समां लग्गी सकदा ऐ। डाक्टर मेहता होरें मैह्कमे गी आखेआ जे ओह् बराज दे घाटें दी उंचाई बधाने दिएं संभावनाएं दा बी पता लान तां जे गुज्जर नगर आह्ले पुलै तगर पानी किट्ठा करने दी बवस्था होई सकै। जम्मू कश्मीर च भारत ब्राडबैंड स्कीम दी अमलावरी बारै मीटिंगै च जानकारी दित्ती गेई जे 408 ग्राम पंचैतें ते 14 ब्लाक मुख्यालयें च ऑप्टिकल फाइबर केबल दे राहें भरोसेमंद इंटरनेट कनैक्शन उपलब्ध करोआई दित्ता गेदा ऐ, जिसलै कि 658 ग्राम पंचैतें गी वीसैट राहें इंटरनेट दी सुविधा दस्तयाब करोआई गेई ऐ। अग्गें जानकारी दित्ती गेई जे परियोजना दे दूए गेड़ दे तैह्त 3195 बाद्धू ग्राम पंचैतें गी एह् सुविधा उपलब्ध करोआने दा कार्यक्रम ऐ। ग्रामीण इलाकें च डिजिटल सेवाएं दे म्हत्तवै पर जोर दिंदे होई मुक्ख सचिव होरें आखेआ जे नेह् सब्भनें इलाकें च इंटरनेट दी सुविधा पक्के तौरा पर उपलब्ध होई जा तां जे नौजवानें, आंगनवाड़ी केंद्रें ते होरनें म्हत्तवपूर्ण इकाइयें जां केंद्रें गी एह्दे कन्नै जोड़ेआ जाई सकै। संयुक्त राष्ट्र दे जलवायु परिवर्तन सरबंधी कॉप 26 सम्मेलन गी संबोधित करदे होई साइंस ते टेक्नोलाजी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें भारत दे रौं गी इक बारी फ्ही पक्का करदे होई वैश्विक स्वच्छ ऊर्जा समुदाय थमां वचनबद्धता दा आह्वान कीता ऐ तां जे जलवायु परिवर्तन दे असर गी घट्ट करने सरबंधी हीलें तैह्त वैश्विक जलवायु उद्देश्यें गी हासल कीता जाई सकै। भारत दा प्रतिनिधित्व करदे होई डाक्टर सिंह होरें मिशन इनोवेशन दे दूए गेड़ गी अग्गें बधाने आस्तै मिशन इनोवेशन दे सदस्यें सनै टकोह्दे तौरा पर भारत ते नीदरलैंड्स पासेआ कीते गेदे जतनें बक्खी ध्यान आकर्शित करोआया। मंत्री होरें आखेआ जे मिशन इनोवेशन दे राहें भारत इस सरबंधै च सांझे तौरा पर कीते जा करदे जतनें कन्नै बड़ी सक्रियता कन्नै जुड़े दा ऐ। उनें मिशन दे कुल संसारी उद्देश्यें गी बेल्लै सिर हासल करने आस्तै हर मुमकिन गैं पुट्टने गितै वैश्विक स्वच्छ ऊर्जा समुदाय दा सुआगत कीता। डाक्टर सिंह होरें आखेआ जे मिशन इनोवेशन दे राएं भारत नीदरलैंड्स दे कन्नै रलियै शोध ते नमिएं काड्डें आह्ले खेतर च अपने तजुर्बे गी बधाना चांह्दा ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होर हर घर दस्तक अभियान गी अगड़े बधाने आस्तै सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे सेह्त मंत्रिएं कन्नै बैठक करङन। भारत ने कोविड थमां बचाऽ आह्ले 110 करोड़ शा मते टीके लाई लैते न ते मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें तवी रिवर फ्रंट विकास प्रोजेक्ट ते भारत नेट तैह्त ग्रामीण इलाकें च इंटरनेट कनेक्टिविटी दा जायजा लैता। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।